अरे मेछरू का बताही, मैं बतात हूँ, ये हा चिभोर के निकाल देथे गा। आय, चिभोर के निकाल देथे। इही घर तो आय गा। कोन हो गो? अबे दरवाजा खुला हे। कोन हो गो? कस गा कुचर्रू। कस गा कुचर्रू, कहाँ हस गो? अरे मेछरू ते। अरे, कैसे हो जी? ए दे, सगा मन लाने हों नोनी देखाहूँ कहिके। अच्छा, त का सगा भाई, चल भाई, तहू मन काय खड़े हो एमे। अरे मेछरू, तहू एमे मत बैठ ना जी, अभी ते घर के आदमी, चल बैठ। चल। अरे यार मेछरू, उठ ना जी, तहू हा। चल बैठ सगा। अउ बैठ के। एला तो एकदम उत्ता धुर्रा हो गया भाई। सगा लाने हों, तेकरो इज्जत नहीं है। गजब बेइज्जती है। ले बैठ ना, ते गांव भर के आदमी होथस गा। कस रे मेछरू, ये साले महात्मा गांधी जमाना के बुढ़ऊ दिखत हे, कोन ए रे? ए हा लड़का के बबा ताय गा। ओकर बबा ये रे? हव गा, हव। सारी निच्चट साधु बरोबर दिखथे ये, कभू महीना भर में दाढ़ी उढ़ी नहीं बनवाय कि चला। गजब बेइज्जती है। अरे राम राम गा समधिन, तोला चिन्हत नहीं रहों मैं, एकर संघ के सिक्योरिटी गार्ड होही काहत रहों। अबे साले। अरे राम राम गा, मैं हा ना एकर बबा हरों, बबा। समझ रहे हो? समझ रहे हो आप? त मेछरू, ये लड़का का काम करथे जी? ए हा। अरे मेछरू का बताही, मैं बतात हूँ, ये हा चिभोर के निकाल देथे गा। आय, चिभोर के निकाल देथे। कैसे बात करथो जी, तहू मन काला चिभोर के निकाल देथे, हैं? अरे, ए हा होटल में कमाथे गा, मिर्चा भजिया बनाथे, ऐसे। शाबाश बेटा। अच्छा, ऐसे गा, तब भी बने असन बताते जी, तहू मन कैसे कैसे बताथो। वाह रे कोचर्रू, टूरा के तो पूछ देस, पर टूरी के बता ना है। हमर नोनी ल बोले गा, वो कौआ ल पूरा कोकड़ा बना देथे। हैं? कुछ भी। कैसे बात करथस यार? कैसे कौआ ल कोकड़ा बना दिही? कहीं कोन्ही मुन्ही लइका हा? नहीं गा, मोर टूरी ब्यूटी पार्लर में काम करथे जी, तेकर सेती केहों। समझ रहे हो? अरे, ऐसे बताय कर ना त जी, कैसे रे मेछरू? कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? ले न त रे कचर्रू, नोनी तो बुला रे। अच्छा, अच्छा, अरे, ला नोनी, चल ला नोनी, जल्दी वो। आँखी में काजर अंजाए हवय रे, जूड़ा में गजरा सजाए हवय रे, आँखी में काजर अंजाए हवय रे, जूड़ा में गजरा सजाए हवय रे, मुँह में मोहरंगी लगाए हवय रे, देखत में चंदा लजाए हवय रे। एक दो बचा हे। त का नाम हे नोनी तोर? पायल। अरे बढ़िया हे। सुने, एखर नाम हे पारो, अउ जेन ला पाव, तेन ला मारो। DJ Dinesh. तोला ओ नरिया ले जाहूं सावन भादो मा। कइसे करथस भाई? अबे मेछर्रू, ओ टूरी त बम हे रे। बड़ा हरामी हो बेटा। माचिस देंव, फोड़ दे। ए मेछर्रू कका, चाय। एकदम बढ़िया हे जी हमर घर के नोनी हा। अरे ते तो उही ल किथस गा, हमरो घर गुड्डू ना एकदम बढ़िया हे। कइसन में छर्रू? अरे हव गा हव। हमर घर लइका स्कूल में हमेशा ऊपर नंबर में रहिथे जी। अच्छा। अरे ते तो उही ल किथस गा, हमरो घर लइका कोई कम नइ हे, हमेशा नहीं आखिरी आथे ते। कइसन में छर्रू? हव गा हव। ते उही ल किथस गा, हमर घर लइका कहीं नहीं, अतना कन खाथे, अतना कन। अरे बाबा! ते तो उही ल किथस गा, हमर घर ले बाबू ह नहीं, कहीं नहीं अतेक हाँकथे गा। कइसन में छर्रू? अब मैं कुछ नहीं कहि सकों गा, मोला माफ कर देहू। हमर घर नोनी एकदम सुंदर हे। ते तो उही ल किथस गा, हमर घर गुड्डू अतेक सुंदर कि हा दू दू तीन तीन झन टूरी ल घुमा हे पढ़े ल जाए। ते तो उही ल किथस, हमर घर हम सो के उठन त टुरा मन के लाइन लगे रहे सुबह ले। अरे गा सगा, माफ करहू गा, महूँ बाते बात में काय का कहि परे रहूँ। अरे सगा, कोई बात नहीं हे गा, सबसे हो जाथे। ले त गा सगा, हमन तुमन ला सोच के बतावत हन, हमन एक कन आत हन, गोठिया लेथन, लइका ल घलो पूछ लेथन। ठीक हे त, ठीक हे। नोनी ल पूछ ले रहा। हाँ, ले, ठीक हे त भाई। चल रे मुछरू। कइसे रे छर्रू, लड़की बने हे नहीं रे? हाँ, लड़की बहुत मस्त हे। तोला पसंद हे नहीं रे? हाँ, पसंद। अउ देख रे साले, सटका बने हे। अउ शादी के बाद कोनो अंते तंते हो जही नहीं, त मैं तोला सटका दूँ। ते मोर रहा के चिंता मत कर, कुछ नहीं हे। ले, ठीक हे, चलो। त ले गा सगा, काय सोचे विचारे हो, तेन ला बताओ, कइसे रे मेछरू? मोर डहर ले पूरा फिक्स हे गा। त हमरो डहर ले पूरा विराट कोहली फिक्स हे गा। हाँ, चल त वही ठीक हे, हमन जात हन। हाँ, ले ठीक। चल रे मेछरू।